न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। दिल्ली प्रवास ले लौटिस राज्यपाल अनुसुईया उइके। आरक्षण संबंधित गतिविधि ऊपर राष्ट्रपति ले करिस चर्चा। शासन ल भेजे गए प्रस्ताव के जवाब आए म विचार करे के कहिस बात। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह टीएस सिंहदेव के भविष्य वाला बयान म कांग्रेस सरकार ऊपर जम के हल्ला बोलत दिहिस बड़का बयान। कहिस, कांग्रेस म दिखे लगिस विभाजन। सिंहदेव जइसे कई कांग्रेस नेता हे असंतुष्ट। आंध्रा एसोसिएशन ह रायपुर म बालाजी कल्याण मंदिर के प्रांगण म 5 करोड़ 36 लाख बार श्री विष्णु सहस्त्र नामावली पाठ कर रचिस इतिहास। 5 दिन तक लगातार 24 घंटा भगवान विष्णु सहस्त्र पारायण कर Golden Book of World Record म अपन नाम करिस दर्ज। प्रदेश म 2 बछर 9 महीना बाद शून्य म पहुंचे रहिस कोरोना मरीज के आंकड़ा, लेकिन ये राहत एक दिन भी नइ रह पाइस कायम। बुधवार के रायपुर म दू नवा मरीज के होइस पुष्टि। चीन, जापान जइसे देश म कोरोना के मामला के बढ़े ले अलर्ट हे सरकार, अब होही जीनोम सीक्वेंसिंग। बिलासपुर म गुरु घासीदास जयंती समारोह म शामिल होए आए पीएचई मंत्री अउ सतनामी समाज के गुरु रुद्र कुमार ल आरक्षण के मुद्दा म अपन ही समाज के युवक मन के विरोध के करना परिस सामना। युवक मन काला झंडा देखा के मचाइस हंगामा। गुरु रुद्र कहिस, बीजेपी के इशारा म प्रदर्शन। दुर्ग के धमधा थाना क्षेत्र म अज्ञात वाहन के टक्कर ले बाइक सवार युवक के होइस मौत। आरोपी चालक के तलाश म जुटिस पुलिस। विवेकानंद नगर, बोरसी रोड, दुर्ग निवासी धर्मेंद्र बघेल के रूप म होइस मृतक के पहिचान। जगदलपुर ले दिल्ली तक जल्द ही विमान सेवा करे जाही शुरू। भाजपा के प्रतिनिधि मंडल ह उड्डयन मंत्री ले मुलाकात कर रखिस मांग। मंत्री ह मांग पूरा करे के दिहिस आश्वासन। राजनांदगांव सांसद अउ भाजपा बस्तर संभाग प्रभारी संतोष पांडेय ज्योतिरादित्य सिंधिया ले करिस मुलाकात। केबीसी के हॉट सीट म पहुंचिस सूरजपुर के स्वामी नारायण गुरुकुल के नवमी के छात्र तुषार बरेठ, जीतिस 3 लाख रुपया। अही गुरुकुल म अमिताभ बच्चन के फिल्म मोहब्बतें के होए रहिस शूटिंग। कोरबा मानिकपुर बस्ती म दू युवक मन मिलके एक युवक के प्राइवेट पार्ट म डालिस जलत लकड़ी। अपन ममा के साथ अलाव तापत अमित खलखो ऊपर दूनों आरोपी रंजीत अउ विक्की झगड़ा कर हमला करके होइन फरार। चीन, जापान, अमेरिका, दक्षिण कोरिया अउ ब्राजील जइसे देश म कोरोना के मामला बढ़े के बाद सरकार करिस अलर्ट जारी, लेकिन बिलासपुर म कोरोना ले बांचे बर न तो स्वास्थ्य विभाग अलर्ट हे अउ न ही लोगन बूस्टर डोज लगवाए म लेवत हे रुचि। 14 लाख म सिर्फ 3,95,000 लोगन लगवाए हे बूस्टर डोज। वैक्सीनेशन म लापरवाही उजागर। कोरबा के एसआई राजेश चंद्रवंशी बनिस टीआई। फिटनेस लिस्ट जारी होए के बाद पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा करिस जारी। प्रशंसक मन बधाई देवत उज्जवल भविष्य के करिस कामना। सरगुजा अंबिकापुर के सिटी कोतवाली थाना क्षेत्र म रिश्ता ल तार-तार करे वाला घटना आघू। चचेरा भाई ह बहिनी के साथ दुष्कर्म के वारदात ल दिहिस अंजाम। पीड़िता के शिकायत म दुष्कर्म करइया आरोपी चचेरा भाई नंदू रवि ल पुलिस करिस गिरफ्तार। बालोद म गलत साइड खड़े गन्ना से भरे ट्रक ले टकराइस बाइक, जेमा दू युवक के होइस मौत। बालोद धमतरी मुख्य मार्ग म ग्राम करहीभदर स्थित पेट्रोल पंप मोड़ कना होइस घटना। एक ह मौका म तोड़िस दम, दूसर के अस्पताल ले जावत बेरा गइस जान, आरोपी ड्राइवर हे फरार। जिला जेल कवर्धा म ड्यूटी म तैनात जेल के मुख्य प्रहरी के चक्कर आए ले होइस मौत। जमीन म गिरे ले प्रहरी के सिर म आए रहिस गंभीर चोट। अस्पताल ले जाए म करे गइस मृत घोषित। मृतक ईश्वर राम कुजूर मूलतः जशपुर के रहिस निवासी। बालोद जिला मुख्यालय ले 11 किलोमीटर दूरिहा दुधली के बनगांव नाला म डेंगरापार निवासी इंजीनियर हेमंत ठाकुर के शव मिले ले क्षेत्र म फैलिस सनसनी। मृतक हेमंत जनपद पंचायत डौंडी लोहारा म रहिस पदस्थ। कुछ समय से गुरूर जनपद पंचायत करे गे रहिस अटैच। संदिग्ध हालत म मौत होए ले परिजन निष्पक्ष जांच के करत हे मांग। वीरानी पब्लिक स्कूल बिलासपुर सीपत म साइंस प्रदर्शनी के होइस आयोजन। नर्सरी से 10वीं कक्षा तक के विद्यार्थी मन आकर्षक स्वनिर्मित मॉडल बना के करिस अपन प्रतिभा के प्रदर्शन। अतिथि मन अवलोकन कर प्रदर्शित मॉडल के करिस सराहना। अतिथि के रूप म सीपत तहसीलदार माया अंचल, जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी, इंटक कार्यकारी अध्यक्ष सलीम वीरानी होइस शामिल। अतिथि मन अवलोकन के बाद लइका मन ल शुभकामना देवत हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। छत्तीसगढ़ सरकार के 4 बछर पूरा होए म बिलासपुर सीपत के शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय म मनाए गइस गौरव दिवस। मस्तूरी युवा कांग्रेस अध्यक्ष सुनील पटेल ह भविष्य बर युवा मन ल करिस जागरूक। प्रदेश सरकार के जन कल्याणकारी योजना के छात्र मन के आघू म करे गइस बखान। बेहतर शिक्षा उपलब्ध कराना प्रदेश सरकार के मंशा। मौका म मस्तूरी उपाध्यक्ष देवेंद्र कृष्णन, एनएसयूआई वीरेंद्र सूर्या समेत सब्बो कार्यकर्ता अउ छात्र मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।